नेड़ो नीर घड़ो कुण लावे है कि हीरी मां ने हियाळिया इवी खावे। भाई रे मन भाई आयो बिना बुलाए आपे आयो, गेली का मणकळ पे कहीं घी ढुलियो तो मूंगा रे के मित्र ऐसा ना कीजिए, जैसे झाड़ी बोर ऊपर लाली प्रेम री पछे भीतर भरिया के भाई दोस्ती इण प्रकार रा नहीं वेणा चाहिए कि ऊपरू मीठी मीठी बातां करे, लेकिन पेट रे मायने भाटा वे लाइम स्टोन रा। हाँ, जो के भाई ताको आवे जण कठूं कांटा न कठूं बाडा, जिण प्रकार एक झाड़का रो बोर वे, हाँ। ऊपरू मीठो वे, मायने गुठली वे जो खाईजे कोई नी। के मित्र ऐसा कीजिए जैसे आक का दूध लागा ऊपर गुण करे, वे मित्र है कुल शुद्ध। के दोस्त इण प्रकार रहणा चाहिए, आकड़ा रे दूध रे समान, हाँ। जो आपां री गलतियां रे माथे पड़दो नी डाल, एन गलतियां ने उजागर करे और धके रे वास्ते हावचेत करे, तो बिण प्रकार रा दोस्त काम रा, बाकी काम रा है कोई नी। मन के मैं मारा लूं तुंगल पहरूं कान, साईं हाथ कतनी प्रभु राखे है अनुमान। अनुमान। मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन रे मते नी चालणो, पछे मन पलक पलक में और। मन चीती रीती रही, हरि करे तत्काल, बलि राजा जावतो सरग में, पछे भेज दीनो पाताल। पाताल। राजा जोगी अग्नि जल ज्यांरी उलटी रीत, डरता रहो परसराम ए थोड़ी पाले प्रीत। जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना, भूल चूक महाराज भरोसा कदियन करना। उतब हाथी छाड़ दे, उतब कर दे पाला, उतब न्याव डुबोय दे, पछे नदी गिणे नी नाला। हिरण खुरी दो आंगली, मिरग ई रुदन करे, कहीं धरती टोटे गई, जण जैसो जी फंद में ही पाव धरे। के भाई दिन दशा पलटे, जणा हिरण इतनी जमीन पड़ी रहे, लेकिन दिन दशा पलटे, जण बिन जाल में आन फंस जावे, कुड़के मारे। हाँ, जसु हाड खंकोळ ले नदी बहनता नीर, ए हंसा नी आवसी पछे इण समुंदरी तीर। जसु चूड़ी काच की जैसी नर की देह, जतन करंता जावसी पछे हरबुज लाहो ले। जणा के भाई अण बातां रा तो केवां जिते पेसवार, लगावां जिते पार आवे कोई नी, धनजी लोटो चले। एन अणने के बिलाड़ा माथे राजा बलि राज करे। करियो है। के बिलाड़ो बलराय रो, आई मात रो थान, गंगा बे गौरव है, पछे नितरा करो सिनान। सिनान। अणने बिलाड़ा माथे राजा बलि राज करे है। एन बड़ो धर्मात्मी राजा, कोई बात री की कमी ही कोई नी। अबे अणनु राजा बलि राज करे और जित्ती कित्ती पब्लिक ही बाने सबने कह दियो, भाई बारू कोई आयोड़ो साधु है, संत है, महात्मा, अतिथि है, भिखारी है, कोई भी आ जा तो नगरी में भूखो नहीं रहणो चाहिए। अबे नगरी रे मायने बड़ा बड़ा अंद्वार खुलाई दिया। हाँ। एन जो कोई भी आवे तो बिने ससम्मान रे साथ ले जावे और बिने भोजन करावे एन बिने वेजड़ी सेवा। के भाई धर्म करियो कदी धन निटे कोई नहीं है। अबे सेवा करे अड़ने एक महाराज रेवे, के नी साधु वे, साधु री परीक्षा इण प्रकार वे कि भाई साधु शब्दां परखिए, बिको पड़िया घर नार, सूरा जबलक परखिए है, पछे रिण बाजे तलवार। के भाई साधु री परीक्षा शब्द हूं वे और सूरवीर री परीक्षा तलवार हूं वे। के भाई रण वे और बंदो अपूठो मुंडो करन दौड़े जणो वो सूरवीर वे कोई नी। के मारो पियो एड़ो तीखी बारा जाई, खांडो कसोले केर में है, पछे बंदो फिर फिर ढालू खाए। तो इण प्रकार रा भी वे नी वेणा चाहिए। अबे महाराज, वाह मुकेश वाह। जको इण स्थिति में है कि भाई पहुंचवान मूर्ति हमेशा माला फेर सरग में जावे, तो देखे राजा बलि रो पिता वे बिलोचंद। बीरे कहे कि कीड़ा री नारगी रे मायने पड़ियो वे और आंख रे मायने एक चूड़ियो घालने ओ हर बार ओई किलवे, कोई अगर हुणतो हांभळतो वे, सती जती वे तो मारा बेटा बलि ने जान केवे तो मारे कीड़ा री कुंड छोड़ाय देवे। अबे महाराज रे आंख्यां देखियोड़ी, जणा महाराज कह रे थार नूं जे आपां राजा ने कह दां, तो आपां ने घाणी में घाल पिलाई। के भाई राजा वे जो कानां रा काचा वे। एन जणा महाराज आपरी बूढ़े भोजन नी करे, जेड़ी केड़ी जंगल रे मायनूं सूखी पाकी लकड़ियां बीण, नगरी रे मायने बेच न आटो लूण मिर्च ले, एन आपरो भोजन करे। अबे भोजन बणावे है, एन रोजीना बे भारी ऊंचियोड़ी फाटोड़ा कपड़ा बे ले जान देखे, अड़ने नगरी आळा छीजे रे थार नूं इतनी अच्छी व्यवस्था करियोड़ी। एन ओए महाराज आपरा फाटोड़ा कपड़ा ने भारकी ऊंचायोड़ी बाजार रे मायनूं लावे है। लावे है। एन पूरी नगरी रो भूंडो लगावे है। के आपां कहवां के भाई राजा भले अन्न द्वारा खोलियोड़ा भोजन करावे, पण बारलो आवे जिकने तो आ लागे के भाई ओ एक ही भूंडो लगावण आळो घणो है। घणो है। अगर अन्न द्वारा खोलियोड़ा तो ए 70-80 साल रा महाराज ए क्यों लकड़ियां बेचे न क्यों हाथे बाटिया करे है? वाह भाई। अबे बे देखे, अब के नी गुद्दो लगावण आळो वे, हाँ। बिने कोई बात हकरी लागे नी। लागे नी। अब चुगलियां ने जो चुगली करिया बिन हा आवे नी। हाँ, नींद कोनी। हाँ, बिन ओही पॉइंट है, सही जे। सही जे। के रागी चूके, पागी चूके, घोड़ा रो खिलाड़ी चूके, वेद रो पढ़ाइयो चूके, पण चुगलखोर कदी चूके कोई। के नी निंदक बाबा वीर हमारा, बिन कौड़ी चले बिचारा, आप डूबे औरन को तारे, ऐसा प्रियतम पार करे। के भई निंदा करण आळो वे, बिने आपणे खने राखणो हमेशा। हाँ। के भई चुगलियां ने पोटाड़ो राखे जण हगळा काम ऑटोमेटिक ही हुदरे है। अब निंदक बाबा वीर हमारा, के भई एक जणो कियो के भई निंदा करण आळा रे आणी काट नी करणी, ए निंदा करण आळा ए जे विदाउट पेमेंट रा बॉडीगार्ड है। निंदक बाबा वीर हमारा, बिन कौड़ी चले बिचारा, आने कोई पेमेंट देवण री जरूरत पड़े कोई नी। बिन कौड़ी चले बिचारा, आप डूबे, खुद रो तो टाइम खराब करी, अटीली धनजी आळी बात अड़ने कर दी, मारा आळी पुरखा राम जी कने कर दी। हाँ। यूं करन दोनां ने हावचेत कर। निंदक बाबा वीर हमारा, बिन कौड़ी चले बिचारा, आप डूबे औरन को तारे, ऐसा प्रियतम पार उतारे। एड़ा वे आपणे हावचेत कर, बुढ़ ने कियो थारी ये बातां करता मने ठा है, मारो नाव बळ लेजे मती। लेजे मती। इता पर नेचो हो जान आपां भाई हावचेत हो जान, फलाणा आदमी थोड़ा आपां हावचेत रेवां तो ठीक है। ठीक है। अड़ने चुगलियां करे जण घर आळो काम तो मन खोटी वेज है। अबे वे चुगलियां दौड़िया, राजा फरियाद, राजा फरियाद। राजा बलि कियो रे थारे नूं एड़ो कांई होगो बस्ती रे मायने, जी वजह थे इता दौड़ियोड़ा आवो हो। राजा। जणा कियो राजा, आपण हगळो ही काम करियोड़ो, जी माथे पाणी फिर यो है। एन एक महाराज आवे, आवे हुकोड़ी लकड़ियां ऊंचीड़ी परसीणा में तरबतर योड़ा, एन पूरी नगरी में कोकड़ा करे, कोई लकड़ी लेवो तो 8 आना रुपयो देवो। अबे हुकोड़ी लकड़ियां बेच 8 आना रुपया रा बळ लेवे, लूण न मिर्च न हळदी न धाणा न तेल दोनूं हाथां में टेरियोड़ा की खोवा माथे अंगोछिया रे बांधियोड़ा। हाँ। एन बे कोथलियां लियोड़ा न जंगल में जान फच रोटी बणान जीमे। जीमे है। राजा कियो रे थार नूं आपणे एड़ी कांई कमी है, इता लोग जीमे तो बिन एक आदमी फर्क कितोक पड़े है। जणा के बन महाराज ने केवो के भाई थे अठे भोजन करो, थाणी अच्छी व्यवस्था वे, भोजन री, रेवणी, नावणी, हूवणी, कोई तरह री कोई कमी है कोई नी। नौकर चाकर दूसरे दिन बाद टेम बिन महाराज तो आपरो आयो ही। आयो। एन आडा फिरिया महाराज, क्यों इतो दुख देखो, क्यों अपाळा लो, दाखा पाके जणा कागला रा कंठ में रोग वे है। हाँ। के महाराज, अठे हीरा हाबू दूजा चोखा चोखा पेवे न थे भचीड़ खाओ। एन ओ हुको सामान ले जाओ, हाथे रोटा करो। अठे थाने अच्छो भोजन मिल जाए, ए नावणी सुविधा, रेवणी सुविधा, हूवणी सुविधा, आपने कीं करणी जरूरत है कोई नी। महाराज कियो रे थार नूं मैं चाहे लकड़ियां बेचन मारो आटो लूण मिर्च लीजूं, मैं मारी मेहनत लीजूं, मैं थारो जीमूं कोई नी। अरे महाराज राजा री तरफ चले है, एन तिलक री टेम लिलाड़ आगो करो। एन महाराज थाने कोई केवण आळो कोनी, एन थाणो कोई चार्ज एक्स्ट्रा लागे कोई नी। आ फ्री चार्ज है, थां तो हालो अन भोजन करो। करो। महाराज के भाई मैं थार राजा रो भोजन लेऊं कोई नी। एन घणो ही थार राजा ने दोराई है, तो भाई आप नगरी राखे, मैं कोई दूजी नगरी देख लेहूं। एन थारा राजा ने जान कह देजे भाई, मैं अठे भोजन करूं कोई नहीं। ए नौकर चाकर कियो रे, थारे नूं हाचो आड़ी किलो मरे। हाँ। केवां तो माने नहीं। हाँ, एन अब जे साधु ने कीं कह दां, तो अब साधु रो कांई ठा पड़े, मूंडियोड़ा माथा रो न काढ़ियोड़ा तिलक रो। कांई ठा कणी झपेटो ठोक दे। ठोक दे। कीं ठा पड़े कोई नहीं। एन है तो साधु कीं न कीं तो करामाती है। हाँ। बाकी इत्तो अकड़ वे कोई नहीं। अबे राजा ने जान कियो, महाराज, वो साधु मानण आळो है कोनी। कोनी। जणा राजा कियो रे भाई, साधु ने कीं कहणो कोनी। एन आई तो बे मनूं आई, बे रेवे की जगह है, नहीं वे तो काले बाणा आश्रम में जातो ही रहूं। अबे वे नौकर चाकर पतो लगाई और दूसरे दिन राजा घोड़ा खड़ दिया है। अठीने प्रभात री टेम भी है। अबे प्रभात री टेम जंगल रे मायने ढाडर मोर पपैया बोले है, एन कोयलिया गहरा गहरा टहूका दे, अठीने महाराज आपरी माळा में व्यस्त बैठा है। अबे राजा जान महाराज रे आगे हाथ जोड़न बैठगो। बैठ गया बेटा। अब राजा बैठो है न, जिमी महाराज री पल खुली। खुली। और राजा हाथ जोड़न अरदास करे। के रे भगवान, एड़ो कांई गुनो होगो, आप इण एज रे मायने मते भोजन बणाओ, तो मैं आपने वीणती इण वास्ते करने खुद आयो हूँ कि आप बठे पधारो, एन अन्नशाला खोलियोड़ी है, जेड़ो आप केवो जेड़ी भोजन बणाई दे, और आपरी चाकरी में कोई चूक आवे कोई नहीं। महाराज देखन बोले, राजा, नहीं तो मारे चाकरी छाईजे। मैं साधु हां, भगवान ने घर छोड़िया जणे सबों मोटा हाथ बिना है। मैं तो घर छोड़िया जदी कह दियो कि हरी हरी हर थारी लांबी लांबी फर, मैं तो छोड़ दिया घर थारे जचे ज्यूं करे भगवान, थारा लंबा लंबा हाथ है। करण आळो बो है। एन थूं राजा, थूं भी बिण कनूं मांगे, जिकरी आस मैं करां बिण भगवान रा मोटा मोटा हाथ है। घर छोड़िया जदी म्हाणी रुखाळी करण आळो बो ईज है। बो ईज है। एन इतो कोरोना आयो, करियो काज, पण भिखारी दूजा है फिरे जिकने एक ने कदी कोरोना छोड़न छींक ही आई कोनी। कोई नहीं। तो बाणो रुखाळो भगवान है। भगवान है। एन राजा बलि कियो, महाराज, के करिया हालो आप, आप एक खाणो बणाओ, इण उम्र में लाओ, ले जाओ, लकड़ियां ले जाओ, एन लूण मिर्च आटो लाओ, बीरू भोजन बणाओ, ज्यूं तो अच्छो है, बठे भी आप पुरुषार्थ कर, एन वेचोड़ी भोजन कर लियो। एन महाराज ने तो मेनो ही छाईजतो। हाँ। महाराज कियो रे राजा, आज कोनी, काले तू प्रभात री टेम आ जाजे, एन जको मैं थने मेनो दे, भोजन करां, नहीं करां, बो आगे री है, पण काले तू आय। अबे दूसरे दिन आगे ही टेम वीन राजा तो आपरो घोड़ो लेर महाराज रे आश्रम आय। क्योंकि राजा ने पूरी लगन ही कि भाई महाराज ने किकरी करना अपन उठे भोजन करावणो है। अब महाराज रे कने आया, आगे महाराज जी माळा फेरन पल खोली, एन के शंख पूरियो, उनके भगवान रो विवाण आय गयो है। अब विवाण आयो है तो महाराज बैठा ने कियो, ले राजा हाल, हाल। देखणा सो भूलना है, एन स्वर्ग री सैर कराय लाऊं। राजा कियो रे थारे नूं जीवता सरग में हालां, भळे कांई छाईजे है। हाँ। एन राजा तो आपरो बिना पूछे बैठ गयो है। आगे विवाण उड़ियो, सरग रे मायने गया। एन राजा ने महाराज कियो, ले राजा बलि, तू भी सत्यवादी राजा है, तो ओ सरग है, जीवता देखणा सो भूलना है, और अठीने नरक है, बुड़ने गळो काढ़ ले। 1 घंटा रो टाइम है, बे बाद में आपां पाछा अपणी जगह हाल। अबे राजा सरग में फिरियो, जड़े तो मन पूरो मोहित हुयो। ओहो हो। अब देखियो रे थारे नूं ओ सरग, हाँ। और ए देखो जको धर्म करे, पुण्य करे, बिड़िया ए मिले। पण दूसरी तरफ नरक रे मायने वे चितकारा चिकारा हुणीजती। हाँ। कियो रे नी वे तो उठीने गळो काढ़न तो देख लो। आगे कीड़ा री कुंडा रे मायने कलबले, दूजा कान कीलिया करे लोग। हाँ। एन राजा बलि कियो रे थारे नूं ए बड़ा दुष्ट ही है। हाँ। जो इण प्रकार रा पाप करिया है, जिकरी वजह आने सजा मिली। अब बिण सिचुएशन में जीवी जावे तो आगे कान कीलिया करे कीड़े री कुंड में। राजा मन में होचियो, सबऊं बड़ो पापी ओ है। जको कांई ठा कीं गुनो करियो तो इने हाल पूछां कि अब एड़ो कांई गुनो करियो जिकरी आ सजा मिल। अबे राजा बलि जान जावे आगे तो वो आगू ही कान कीलिया करे रे, जे कोई सतवादी है, हुणतो हामळतो रहे तो मृत्यु लोक में मारो बेटो राजा बलि है, बीने जान केजो जको म्हारी आ नारकी छोड़ाय। अबे इती बात हुणी है तो राजा रो तो 100 घड़ा पाणी ढुळ गया है। अबे हागी जगह पग चिपगा है, बाका फाटगा, बकाल रा घी तेल रे भाव। एन ऊपरली जबाड़ ऊंची रेगी, नीचली जबाड़ नीची रेगी, केई दूर मुंडो मेळ में आयो कोनी। एन राजा कियो रे थारू आ स्थिति देखने, एन अपणा पिताजी और इण स्थिति में। ले भगवान, कई ठा की गुनो करियो। अबे जिमी राजा देखियो, एन राजा कहे नी, बाबोजी आवता, बाबोजी जावता, हाँ। लागो झोली रो फटकारो, बाबोजी गया गपिंदा। हाँ तो। पहला रहता यूं तो तबला जाता क्यों? क्यों? वाह भाई। थारनो अबे राजा इतो होच रे मायने लागा, एन राजा जीवी पाछा विवाण खने आया, चढ़ मुंडो उतर गयो है। अबे मुंडो उतरियो, विमान में बैठा जीवी महाराज रे आश्रम आया, आया। तो उतरता ही महाराज रा पग पकड़ लिया है। एन कियो रे महाराज, थाने इण चीज रो ठा हो, एन आप मने कियो कोई नी। कियो रे राजा, थारा हिंडा आसमान में बेवे। बेवे। एन थू राजा। हाँ। एन मैं आन जे सभा रे मायने कह दूं कि थारी पिताजी री आ स्थिति है, तो थू कई हाच मान तो। अबे थू आंख्या देखन आयो है, काना हुणी तो है झूठी और आंख्या देखी है हाची। तो अब थारे पिताजी री सिचुएशन थू खुद देखन आईगो। कियो रे महाराज, इतनी बात थाने ठा है, तो एड़ो मैं कई करूं जिकरी वजह हूं म्हारे पिताजी री कीड़ा री कुंड छूट जावे। एन बाणी मोक्ष वे जा। वे जावे। जना कियो रे राजा, अगर तू 100 यज्ञ करे, तो जिको सरग देखन आयो, बिनो राज ही मिल जा, थारे पिताजी री कीड़ा री कुंड छूट। ए भगवान ने राजा बलि कियो, महाराज, अपणे कने धन माया घणी है। घणी है। एन जे पिताजी री कीड़ा री कुंड छूटे, तो आपां 100 यज्ञ कर। कियो भई 100 यज्ञ करे, तो बस्ती ने ससम्मान बुलाय और झुक। झुक। एन बिण टेम हाथ जोड़न पूछे न बस्ती एग्री वे जिमने सहमत वे, तो थू भाई यज्ञ कर ले, थारा और गुरु है दूजा बाने पूछ ब्राह्मणा ने, एन पछो काम करणो हरू कर। जण कहने झुके आंबा आंबली, झुके जे दाड़म दाख, इनने बिचारा क्या झुके है, ज्यां ओछी वे बा जात। जात। अबे इण स्थिति रे मायने जावे आगे भृगु ऋषि ने बात करे। राजा बलि रा गुरु ने, राजा बलि रो गुरु के ओ तो सबऊं बड़ो दान है, अन्नदान है। हाँ। तो आपां बस्ती ने जिमावां, एन आ बात बताई कोनी कि भाई म्हारे पिताजी री आ स्थिति है कि भाई मैं 100 यज्ञ करणी चाहूं, एन पूरी बस्ती ने जिमाणी चाहूं, तो थारो काई विचार है? जण कहन भाई प्रधान वे आप मोटों सलाह लेई, जण तो वो चोखी देई, और आप छोटों ओछा री प्रीत करे, जण वो सलाह दे कोई नी। जण कहने काचर केले आमरस पीऊ मित्र प्रधान, इतरा तो पाका भला पछ काचा नी आवे काम। के काचर है, केल है, आमरस है, पीऊ है, मित्र है, प्रधान है। ए पाकोड़ा आप हूं थोड़ा बड़ा और ए चीजां पाकोड़ी काम आवे, काचा काम आवे कोई नी। अबे पूछियो, बस्ती ने भेळी करी और राजा हाथ जोड़न कियो, बस्ती रा लोगा, मैं आपने 100 दिन तक पूरी बस्ती ने जिमाणी चाहूं, कोई रे घर चूल्हो भी जळणो नी चाहिए। और आप जिमणे वास्ते राजी हो के नी? बस्ती आळा कियो रे, आंधा रे दो आंख चाहिए, कातीरा हूं निवड़ियोड़ा। निवड़ियोड़ा। एन 4 महीना पड़िया म्हाने चाहिए काई है। एन थे जिमाओ जको म्हां तो नेड़ा नेड़ा भाई सेण वे बाने हेठ बुलाई ले, भाई फ्री बैठा है। चौकी हथाई ठोक अन म्हाने जोर काई। एन राजा रो घरो व्यंजन जिमने, मैं तो राजी राजी, हगळा जिम ले हो। एन भले हमार जिमाड़ो तो ही पाछा हरका कोई। अबे भाई, इतनी बात वी, राजा अड़ने कामदार कोठारी ने कियो भाई, जितो कितो ही सामान चाहिए, वो खजाना में ले जाओ, रुपया लेन आ जाओ, एन बढ़िया कंदोई बुलाई लो, एन बस्ती में कोई आयोड़ो गियोड़ो छोटा बच्चा हूं लेन मोटा ताई भूखो नी जावे, काढो मांई में बूंदी। हाँ, है ना, आपरा बढ़िया कंदोई लागा, माल काढणो हरू कर दियो, बे जिमावणा हरू कर दी। अबे जिमी यज्ञ करे, एन शंख पूरे, एन वो शंख पूरीज जावे। जावे। यूं करता करता 99 यज्ञ पूरा वे गया है। अब 99 यज्ञ पूरा विया, जद तक इंद्र री नींद जाग गी है। कहने भाई, सत री वजह हूं भगवान रो सिंहासन ही डोलणो हरू वे। डोलणो हरू हुयो है। एन डोलणो हरू वियो न इंद्र दौड़ियो दौड़ियो विष्णु कने गियो। डग, डग, डग। एन कियो रे भगवान, ओ म्हारो राज जावतो लागे है। अबे भगवान जित्ता कित्ता ही फाड़ा टेकिया बो विष्णु भगवान हीज दिया है। चाहे केड़े सतियां रो सत हरण करणो है, हाँ, चाहे कोई रो तपस्या भंग करणी है, तो बो भी करणो जो विष्णु भगवान हीज करियो है। अबे विष्णु भगवान के उठूं बावना वे और बिलड़ आय गया है। अबे एक what वृक्ष रे नीचे रुंड मुंड तुंड एक ही हीरको एन 2 किला आटा री लोथ है जेड़ो इतो गान बैठ गोल मटोल है ज्यों ज्यों मोर न घाटी एक हीरका भेळा ही होड़ा। अबे बैठो है, एन अड़ने 100वो यज्ञ संपूर्ण हुयो, हगळा खुश वे। कहने भाई काम निवड़े जणा सबने खुशी वे, खर्चो लगावण आळो लगा सके, लेकिन काम हुदाणो बहुत टेढ़ी खीर वे। टेढ़ी वे। अब जीवी लास्ट मायने वे, पण कांकरा नेकणिया कोई न कोई कमी काढने आय गया। अबे वो जीवी शंख पूरे तो शंख पूरीज्यो कोई नहीं। एन भृगु ऋषि कियो रे बलि, नगरी रे मायने कोई न कोई भूखो है। भूखो है। नहीं जणा शंख पूरीज जातो। अब शंख नी पुरीजियो तो गांव रे मायने और आदमी फेरियो रे भाई, कोई भूखो हो, दूजो हो, तो जीमने हालो। गांव रा कह रे थारे नो आए तो दर टन जीम्या दे दे खड़खड़। लास्ट है ना। हाँ, लास्ट है, पछे काल मिलण आळो है कोनी। मिलण आळो है कोनी। आगा नेड़े भाई सेण है, बाने बुलाया और आज आज मामलो है। आज आज है। भाई माण तो कोई भूखो है कोई नहीं। एन म्हे तो हागेड़ा होता हाँ, दूजो म्हाने की चाहिजे कोनी, कोई ने भूखो बळ राखे कोनी, ने टाबर नहीं। हाँ। अब गांव में फिर नौकर चाकर पाछा गया, राजा बस्ती में तो कोई भूखो है कोई नहीं। कियो रे कोई उणे कुणे भळे निग देवो। देवो कठे। अबे निगे देवणे गया तो दूजो तो के नहीं, एक बड़ला रे नीचे आगो पाछो वेतो दीखियो। दीखियो। कियो रे बड़ला नीचे कांई जिनावर है? हाँ। एन आगे जान देखे तो रुंड मुंड तुंड एक हीरको ज पड़ियो रे, आप कुण हो, कुण नहीं हो, कोई पाताळ लोक आया, आसमान आयो, इताक हो, कोई तोई पो कांई है। हाँ। एन भगवान 52 आंगळ हियोड़ा, 52 आंगळ रे समुदा। हाँ। चार चार आंगळ रा हाथ, पांच पांच, मतलब हात हात आंगळ री पींडिया, पग। हाँ। कियो रे, मामलो कांई है, थूं ही भोजन करियो के? ई बैठो है। हाँ, एन कियो रे, किने घरे? किने घरे? कियो रे, थारे नु बोले ही आकरो मरे। कियो रे, भोजन आप अठे राजा बलि रे द्वारे, एन इत्तो भोजन चले, पूरी नगरी रे ढोलका गया, कोई परकमा देवने थोड़ी जावता हगळा ही। हाँ। हगळा जीमने जावता, थने इत्ता की को दी वे, थारू तो घणा डिगा डिगा हा। हाँ। एन हगळा जीमने जावता हा, दूजे कांई काम नहीं जावता। एन कियो रे, मैं बिना बुलाया कोई रे घरे जावां कोई नहीं। एन किए दिन थारो राजा मने निवतो देवने आयो। एन कियो रे, हाँ, मरे थारे दिसतो रो दुर्लभ रीस रो आकरो। हाँ। एन आने पर निवतो देवो। ये नहीं दो। अरे कियो हमें मैं केवां जीम लो। हाँ। कियो रे थारे घरे कोई काम है कोई नहीं। एन थारे राजा रे गरज वेती तो निवतो देतो, म्हे जात रा ब्राह्मण रहेगा। हाँ। बिना निवते कोई रे घर हालां कोई नहीं। कियो रे मैं निवतो देवां हाल जाओ। हाँ। कियो रे थे तो खुद ही नौकर हो, थाने कांई हारे है। अरे। एन थारा धणी ने राजा बलि ने जान कह देजे। हाँ। बिना निवते मैं आऊं कोई नहीं। कियो रे थारे नु हाचो बैठो कुबदी बिचे गोता घाले है। हाँ। एन आगे जान कितोक तो जीमी, कितोक नहीं जीमी। हाँ, हाँ, जीम ले। तो केड़ो रे? एन ओ तो राजा बलि रे कियोड़ो रेगो, नहीं जणा इने उठान लेवां तो हथाळी में ही माई जायो तो। हाँ जी। पण भाई ना तोर उठावणा पड़ी। अब राजा बलि ने जान कह रे, राजा, और तो कोई भूखो कोनी, एक 52 आंगळ रो आयोड़ो, एक बैठो रुंड मुंड तुंड, एक हीरको दिखे नहीं, बड़े बड़ला रे नीचे। हाँ। एन वो भूखो है, दूजो कोई है कोई नहीं। कियो रे तो जणा लावणो? के लावां किने? वो तो कह मने निवतो कुण दियो न कद बुलावण आया न कांई करियो। एन हतरे प्रश्न करे है, एन मैं कियो भाई हाल जाओ। के भाई थारा जीव गरज वे तो थारा राजा बलि ने जान कह दे, तू एड़ो निवतो दियो कोनी मने जो बुलावे। एन जरूरत वे तो अठे ज बुलाय ले। थारे नु गांव रा ने ठा पड़ी रे, थारे नु पूरी नगरी जीम ली। जीम ली। एन कठूं एक ब्राह्मण आयो, 52 आंगळ रो हमुद। हाँ। जको के राजा ने उरबाणे पगां बुलाया। अबे पूरा बस्ती रे देखना या थार नु कई नयो खेल आयो है। हाँ। अबे आन बड़ला रे चारूं मेर बो बिने उपराड़े गळा काढे, बो बिने उपराड़े गळा काढे तो बाऊ नांगल रो दीहे नी। दीहे नी। अब गांव रा रे हंसी फिरे, थार उन देखे ने हंसे अड़ ने आपरा बे यूं हाथ हिलावे ने दूजा ने कहा नहीं राजा ने आऊं नो कियो रे, थार उन देखो चार चार आंगल रा हाथ, पांच पांच छह छह आंगल री एडिया। हाँ। एन ए के माने निवतो को दियो नी। हाँ। थार नु, अरे महाराज जीम लो कन, थाने तो दो कवावे तो ही घणा। घणा। एन महाराज कहा, हाँ, बिना निवते मैं कोई हाला कोई नी। अब महाराज ने देखने बात पूरी नगरी रे मायने फैली है, लोग भेळा होणा हरू वेगा धनाराम जी। हाँ। एन चारूं मेरूं आदमी आवणा हरू वे। क्या है? कि अरे थार नु इण प्रकार रो मानखो आयो है। ओहो। एन जको जमीन माथे बेतो दीहे नी, राजा ने पैदल बुलाय दिया है। अबे अड़नो राजा बलि और भृगु ऋषि हाथे। हाँ, हाँ। अब बिन बड़ला रे नीचे आय गया है। अबे आया है अड़नो राजा बलि हाथ जोड़े, गांव रा कह रे थार उन दिखे ही कोनी राजा बलि हाथ किने जोड़े है। हाँ। एन आगे गळा काढन देखे तो एक लटपट करे 52 आंगल रो जड़ा रे मायने बैठो। हाँ। एन कियो रे महाराज बारे आन हुक्म करो। एन मैं आय गयो हूँ। कियो रे भाई आयो है तो पहला थू मने कद निवतो दियो है? जको इतनी बात करे गुड़ जीमने नी आया ने नी आया, कद निवतो देवण आयो थू? हाँ। कियो रे महाराज आप कद पधारिया, कद नी पधारिया? हाँ। एन महाराज कह रे मैं तो 12 घंटा या अठे ही बैठो हूँ। ओहो। कियो महाराज कोई दृष्टि गी कोनी। हाँ। एन अबे आप हालो भोजन कर। गलती माफ करो। हाँ, गलती माफ करो, एनो गुस्सो त्यागो। त्यागो। एन महाराज कह रे, म्हे रेगा जात रा ब्राह्मण। ओहो। दक्षिणा लिया बिना जीमा कोई नी। एन गांव रा हंसे, थार नो कई दक्षिणा ले, दोनों हाथों में दिया रे तो 10 रुपये में बता मावे नी। मावे नी। एन ऐ कह मैं दक्षिणा लेवा। हाँ। अब राजा रे अठे कई कमी है, जको है दक्षिणा ले। एन गांव रा कह रे, महाराज ले हो जितनी, थाने भले रुपयों तोल दे। तोल दे। एन 6 किला में पूरा तुल जाओ। तुल जाओ। कह हो जितनी दक्षिणा, कह भाई, यूं मैं जाऊं कोनी। हाँ। एन राजा कियो, महाराज, पहला भोजन कर लो। एन पछ कह हो जितनी दक्षिणा दे देऊं, धन, माया, हीरा, पन्ना, राजपाट। कियो भाई, यूं जात रा मैं ब्राह्मण रेगा। पहला मने दक्षिणा देवे तो मैं जीमा, नहीं जीमा कोई नी। तो राजा बलि कियो रे महाराज, कई दक्षिणा छाईजे? हाँ। एन कह मैं तो 3 पाउंडा जमी लेऊं। एन गांव रा डग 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 हंसिया, थार नो 3 पाउंडा जमी में 1.25 फुट जमी वे हमुदी। हाँ। एन कर्महीण मांगी तो 3 पाउंडा जमी मांगी है। एन कियो रे महाराज, 3 पाउंडा जचे जणनो ले लेजो। हाँ। एन थे तो पहला भोजन कर लो। गांव रा कह रे, हाचो तो ही आयो, मांगणी ही तो 3 पाउंडा जमी मांगी, रुपया होना रूपा के मांगतो। हाँ। तो फायदो, कर्महीण हाची मांगी है। मांगी। एन कियो महाराज, जचे जणनो नाप लेजो, 2 बाई 2 रो टुकड़ो आई। एन 3 पाउंडा जचे जणनो ले लियो। लियो नी, हाल ताई तो कह नहीं राजा संकल्प दे, यूं बळ लेऊं कोनी। ओहो, डट जाओ। हाथ में जळ लेन संकल्प दे। अबे संकल्प रो कियो न भगवान देखियो अड़नो भृगु ऋषि थार न ओ कई चोच है, संपलक लिरावे है। हाँ। कठे जाळ नहीं वे जाला। जाळ है। अब भृगु ऋषि जीवी दृष्टि दी, संकल्प रो कियो न दृष्टि दी न कियो रे आगे भृगु ऋषि ब्रह्मा रो पुत्र। एन देख न कियो रे तो विष्णु। हाँ। अरे थारून ठगने आय। यो है। जठ कठी काम निवड़े, जठ बिगड़ा पंथी आय जावे। एन भृगु ऋषि गुरु होणा रे नाते कियो रे राजा बलि, तू इने जमीन रो दान मत दे। एन राजा बलि कियो रे भगवान, आपां हमें जमीन रो दान नहीं देवां तो ब्राह्मण जीमे कोनी। 3 पाउंडा में आपणे कई फर्क पड़े। अरे कियो राजा बलि, थू जको हमजे जको ओ नहीं है। हाँ। थू मत जाणे जलम भिखारी, ओ है देश दुनी को, राजा बलि तू मत दे दान। ए राजा बलि, थू यूं मत जाण जो जलम भिखारी है। हाँ। ओ दिसत रा दुर्लभ है, लक्षण अलग है। अलग है। एनो जलम भिखारी नहीं हो, देश दुनी को, राजा बलि थू मत दे दान जमी को। इण पांडे हिरणाकुश छळियो, बण गयो बाघ बनी को। बनी को। राजा बलि थू मत दे दान जमी को। के ओ थारा दादा पड़दादा लड़दादा ने मारण आळो ओइज है। ओइज है। हिरणाकुश ने मारियो हो, जण बनी रो बाघ बण गयो हो। एन इण पांडे राजा कंस पछाड़ियो, मामो ही मारियो घर को, राजा बलि थू मत दे दान जमी को। के भाई ओ बंदो हागे ज है, कंस ने पछाड़ण आळो। वाह। आपरा मामा भी नी टळियो बेटे रा बाप, थू कुण है? हाँ। अब और भी नी माने। इन पांडे बड़ा बड़ा ऋषि जन छळिया, पार न पायो हरि को, राजा बलि तू मत दे दान। जमी को। ओ बंदो हागे जे बड़ा बड़ा ऋषि मुनियां रा तप भंग कर दिया। एन बाने छळ लिया, जको ओई ज, दूजो कोई है कोई ने। एन रावण ने मारण आळो जो ओई ज है, राजा बलि तू मत दे दान। जमी को। एन राजा बलि कियो रे भगवान देणो तो कयो, के भाई मांगण गया सो मर गया। मांगण गया सो मर गया, पर अपने सिरे काज, उनसे पहला वो मर गया जो होता ही नट जात। नट जात। हे भगवान, वो तो मांगण आयो जको तो मरगो है। वो तो मर गयो है। पण इणूं पहला, हाँ, आपां मर जावां, वेता ही नट जावां। नट जाओ, नट जाओ। अब राजा बलि कहे कि संकल्प लेवण तैयार वे गयो है। अबे जणा अड़ने भगवान ने रीस आवे, बैठा बैठा ने 52 आंगळ यार, के राजा बलि दान देवे तो हकरो, नहीं तो क्यों इण नगरी ने पूरी भेळी करी ने पूरो पूरो तोयफो रचाई दियो। रचाई दियो। एन मारी मजाक बणाई दी, जिमावण वे तो जिमा, हाँ। नहीं जिमावे तो मैं तो मारा झोली झंडा लेन ओई जाऊं, ओई जाऊं। एन थार नो गांव रा कियो दकी बेटी रीस खाई, ऊबो हुयो तो बैठो जितो दिए। दिए। एन हेंगा ने ओ, एन राजा तो है ही एड़ो, जाऊं दे कने अब। जाऊं दे, काई कराई? हाँ, कराई काई इनको। एन हमें अड़नो अड़ने पग रमाई करे के देवे तो देवे संपलक, ए नहीं तो मैं तो जाऊं। ए नहीं तो भाई जळ री झारी मंगा, हाँ। संकल्प दे, रोटी जिमाणी रे तो जिमा। हाँ। अबे राजा बलि जळ री झारी मंगावे, हाँ। जना भृगु ऋषि कह रे, राजा बलि तो रेवे कोई ने। एन ओ जाळ में आई जाए। जणा के भृगु ऋषि भंवरा रो रूप कर, हाँ। एन झारी टूंटी रे मायने बैठ गयो है। अब झारी री टूंटी रे मायने बैठा है तो झारी खांगी करी तो एक बूंद पाणी आयो कोनी। भगवान कियो रे थार ने भृगु ऋषि मरियो मायने। हाँ। एन कियो रे राजा बलि नी वे तो कोई तिणकला दे कचरो आय गो ला। हाँ। एन तिणकला रो गुद्दो दे दिया। एन जको पाणी आय जाए। अब जीवी तिणकला रो गुद्दो देवे तो भृगु ऋषि री के एक आंख फूट जावे। हाँ, जिण टाइम शुक्राचार्य बण गया है। अबे जणा भगवान कियो रे दान देता आडी दीवी ज्यांरी गत देख, भृगु ऋषि आडी दी जण आंख फोड़ाई एक। एक। बी दिनूं शुक्राचार्य वे गया है। अबे शुक्राचार्य एड़े एकाधी बूंद पाणी आयो, आयो। एन भगवान कियो रे आपण तो घणो पाणी चाहिए, आपण अठे को हिनाण थोड़ी करणो है। है। अबे संकल्प लियो, राजा बलि कियो रे थारे मारे बीचे राम धर्म है, हाँ। चांद सूरज री साख है। साख है। जे मैं नट जाऊं तो धोबी री कुंड नारगी भुगतूं। भुगतूं। और मैं आपने संकल्प देऊं कि मैं आपने 3 पाउंड जमीन दे देऊं और आप नापो। नापो। अबे नापणो कियो, एन भगवान खुश है, 52 आंगळ रो आगड़ो ऊबो वे न अड़नो अड़नो देखियो है। देखियो, हाँ। एन गांव रा कह रे, थार नो कोई अपणा बिल्डिंग नापी करी कयो, चारूं मेर कीकर धूण घाली है। घाली है। पण ओ नापण किताक नापी? नापी। ए खुरचणा है जेड़ा जेड़ा पग है। हाँ। काई नापी? नापी। हाँ, अबे भगवान नापण ने बीरिया। एन शरीर ने बधावण हरू कर। अबे शरीर बधावे तो गांव रा ऊंचो देखे तो अड़नूं ऊंचो देखे है तो निजर ई पूगे कोई। जण के सिर पहुंचियो सुमेर, पग पियाला माई, अखी बड़ रे पान, तू किकर समायो रे सांवरा। सांवरा। राजा बलि कियो रे थार नो मांगण आयो जण हो तू 52 आंगळ रो, मांगण आयो जण महिपत छोटो हो गयो, महिपत मोटो। मोटो। एन 52 आंगळ रो हो नी, तो तू बध गयो है। सिर सुमेर पहुंच गयो न पग पियाला माई। माई। अखी बड़ रे पान, बड़ला रे पान रा मावे जितो हो। हाँ। अखी बड़ रे पान, तू किकर समायो रे सांवरा। सांवरा। हे भगवान, तू आयो जणा तो इतो हो, हाँ। एन इतो बधियो, अब थार नापणो वे जीवी ना। नाप। अबे गांव रा देखे बाका फाट करे, थार नु बावनी हाचो बधणो हरू वियो। यो काई बधे? ओ तो ऊपराड़े गियो कि पतो लागो कोई नहीं। ऊपरे देखे तो माथो दिखे नी, नीचे देखे तो पग दिखे नी। गांव रा कह रे थार नु हाचो तोयफो आयो तो। अबे गांव रा भिड़क भिड़क नागा दौड़िया रे थार नु जे ओ पड़ियो तो आधा गांव ने लेन जाए। अबे भगवान नापणा हरू हियो। एन के पहलो पाउंडो दियो जुंजाळे, दूजो द्वारका माई, आधो पाउंडो मक्का मदीना, पछे तीसरो नपणा में नी आई। अबे पहलो पाउंडो जुंजाळे टेकियो, दूजो द्वारका, एन आधा पाउंडा मक्का मदीना नाप लियो है। अबे लारे आधो पाउंडो भळे रेगो। राजा बलि कह रे थार नु आची जमी दीवी। हाँ। एन कियो रे राजा बलि, अब कठे देऊं, आधो पाउंडो। कम पड़ गई जमी। हाँ, जमी कम पड़ गई। राजा बलि कियो रे रिया बळतो नहीं वे तो पीठ कोरी री है। मारा मोर। इण माथे दे दो। अबे भगवान पीठ रे माथे पग दियो तो राजा बलि ने तो पियाळा में भेज दियो है। जण कहने मन चीती रीति रही, हरि करी तत्काल, जावतो हो सरग में है थूं भेज दियो पाताळ। अबे भगवान ज्यूं ही बलि पाताळ में गयो है तो भगवान रा पग पकड़ लिया है। एन पग पकड़न कियो रे भगवान, थने कठी दर्द तो नहीं वियो है? हाँ। कोई पग में मोच तो नहीं आयगी, मुड़ तो नहीं पड़गी कि थू ठेठ जुंजाळे द्वारका मक्का मदीना जान बळन अठे बळियो है। पाछो आ गयो। एन आपरा पग ने कोई दर्द तो कोई नहीं वियो? देखण तो दो है। देख, एन इतो कियो, भगवान ने दया आई गी है। भगवान कियो थारनो इतो आपां ने दुख दियो। दियो। तो यो तो आपणी चिंता करे कि भगवान थारे पग ने कोई मोच तो कोई है नहीं। एन भगवान चार भुजा धारण कर बलि ने कियो रे ले बलि, अबे मांग। अब मांग ले पाछो तू। एन बलि डग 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 हंसण ढूको। कियो रे भगवान थारे कनूं काई मांगूं, तू तो खुद ही मारो मांगणियार है। हाँ। मारे आगे हाथ फैलो ना, अबे मैं थारे कनूं लेऊं, देऊं ने है काई थारे कने? हैं? के मैं उतरिया पाणी पाछा चढ़े को नहीं। मैं भगवान तने दान दे दियो, एन आपणो कोल हो के मैं थारे कने रहूं, तो आप अठे बिराज जाओ, मैं कीं मांगूं कोई नहीं। भगवान कियो रे थारनो हाचा पजिया नहीं हम। चढ़िया जको तो कीं कोनी, पण हम बैठीजे क्यूं अठे? हैं? जणा कियो रे राजा बलि, नहीं वे तो मैं थारी माँ कने और पत्नी कने जाऊं, हाँ। तो बे कीं मांगे तो बाने दे दूं, लारो छोड़ाई दे। अब राजा बलि कह रे थारनो मैं एड़ो दानी तो मारा परिवार इता मोळा निवड़े कोई नी। राजा बलि कियो भगवान बुठे जाओ, लेकिन बे भी थां कनूं कीं मांगण आळा है कोई नी। थे देखो बाने कीं दे दां, पण बे ही सत हरण नी वे। नी वे। एन वे तो आप जान आय जाओ, एन पाछा अठे पधार। जी हाँ। अबे राजा बलि री माँ कने जावे, एन जान केवे के ले बलि री माता, हरि खुद देवण आयो, तू मांगणो है सो मांग ले, मैं थने दे देऊं। हाँ। अब राजा बलि री माँ केवण लागी, कियो रे भगवान, थारे कने देवण ने काई है? तू तो मारे बेटा रे हामी हाथ फैलावण आळो, थारे कनूं काई मांगूं? अब राजा बलि री माँ ज्यूं ही मांगने जावे तो राजा बलि री माँ केवे कि बलि हुई मैं जली नहीं, बलि हुई मैं जली नहीं, बिलोचंद के साथ, मेरा पुत्र ऐसा जन्मिया, हरि को मंडाया हाथ। हे भगवान, मैं तो एड़ी बलि वी, बलि मारी कोख में हो। हाँ। और बिण टाइम में बिलोचंद हाथे सती वी कोई नी। जे सती वे जाती तो आज इतो गौरव दिन, ओ दिन मने देखने नी मिलतो। मिलतो। कि भाई मारो पुत्र एक बहुत बड़ो महान दानी वे, हाँ। जको थने भगवान ने हाथ मंडाय। हे भगवान, थू तो मारे बेटा रे आगे हाथ मांडियो। मैं तो अपने आप ने बड़ी गौरवान्वित मानू हूँ, हाँ। कि मारे पुत्र एड़ो दानी मिलियो जो थने ही हाथ मंडाय दियो है। एन हमें थारे मंगत करूं, मैं काई मांगू? काई मांगू? एन कीं मांगने है कोई नी। तो भगवान है जको तो मारे हाथ मांडियो है। हाँ। भगवान कियो रे थारनो हाचा लड़का हुणना पड़े। हाँ। एन पहला जे हाउड रहता तो इतना क्यों हुणना पड़ता। अब दूजा रो कहणो माने जणा कह नी बे हमेशा इवी ज वे है। अब नी वे तो बलि री राणी कने हाला। हाँ। अब बलि री राणी कने जाने केवे के बलि री राणी, कीं मांगणो है जको मांग ले। हाँ। एन भगवान के बार बार कहूँ बलि राणी मांगणो है सो मांग ले राणी। इंद्र रो इंद्रासण दे दूं, दे दूं समी रजधानी, बार बार कहूँ बलि राणी मांगणो है सो मांग ले। मांग। के बार बार बलि री राणी तने कहूँ, थारो पति स्वर्ग रो शासन चावतो। थू चावे तो तने इंद्र रो इंद्रासण दे दूं। दे दूं। और जित्ती कित्ती रजधानी दे दूं, ऐशो आराम सुख ऐश्वर्य हगळा दे दूं, थू मांग ले। अब बलि री राणी डग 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 भगवान रे हामी हंसण ढूकी। कह रे भगवान थारे कने देवण ने काई वे, थो तो चीणो बाजे घणो। घणो। एन थू तो मारे बलि, मारा पति रे कने आयो जण 52 आंगळ रो बणगो, पछे विकराल रूप बणाय, हाँ। एन जाळ तू पूरी जमीन ले ली। हाँ। मारो पति थने दे दी तो मैं पाछी मांगण आळी हूँ कोई नी। एन बलि री राणी केवण लागी, हाडल हार दियो धरणीधर पांव लगे इसके हरि नाही। नहीं। एन इसड़ो हरि जे दानी होतो तो मेरे पति के सामने हाथ पसारतो नाही, मंगत से कुछ मांगत नाही। नहीं। हे भगवान, हाडल हार दियो धरणीधर, नहीं। मारो पति है जो शरीर ही थारे अर्पण कर दियो। कर दियो। पूरो हाडल हार दियो धरणीधर, जित्ती धरती ही जित्ती थने दान दे दी। हाडल हार दियो धरणीधर, पांव लगे इसके हरि नाई। जिकी आ धरती है, बा म्हारो पति थने दान कर दे, तो म्हारो पांव भी इण मांयने नी लागे। अब मैं बैठी हूँ, जे पांखियां हुवे, तो उड़ जाऊं मैं, इण धरती में रहूं कोई नी। अने जे हरीशड़ो दानी हतो तो मेरे पति रे सामने हाथ पसारतो नहीं। जे इतो मोटो दानी हतो तो तू म्हारा पति रे सामने हाथ फैलावतो कोई नी। अने मंगण गया सो मर गया, मुझे न मंगाई मेरी मोय, मंगत से कुछ मांगत नहीं, तू तो मंगत है, थार कनूं काई मांगूं? मांगा। मांगण गया जको तो मर गयो, हे म्हारी माँ, म्हार कनूं थार कनूं के मंगा जाई। मते। अन एड़ो म्हारे मुंडो कोई पाप नी वे जा के मैं थार कनूं कीं मांग लूं। अबे भगवान मुंडो बिलकार ने हेजी बलि रे पास आय। पाछो बंदी ऊपर हम जाओ। अबे बलि रे कने आया, कियो राजा बलि पूछ्यो, काई भगवान? की वियो? कियो रे वियो काई, बूटे वे थारूं ऊपराड़ है, एक ही मांगण आळा है कोई नी। जणा के महाराज अठे भगवान बिराज जो। जणा के भगवान राजा बलि रे द्वारे बैठ गया है। अबे ए बा को के बा मूलिया तेता युग के बीच ए भगवान ने बिण टाइम कहे कि राजा बलि बांध लिया है। बचना। अब बांध लिया तो अड़ने के सरग रे मांयने लक्ष्मी जी वगैरह नारदिया ने कियो रे बैठा कठे है, कठे है, कठे नहीं है। जो तो करी। 4-4 महीना या कोई पतो नहीं नहीं है। जणा जी नारद दृष्टि लगान देखे, अन केवे रे बे तो बचना में राजा बलि रे द्वारा बंध गया है। जणा के लाओ, के यूं लावणा बाहर रिया कोई नहीं। जणा के राजा बलि कुण दे? अन यूं लावण दे कुण? कुण? कियो रे कीं न कीं तो तरीको उपाय तो वेला। हाँ। के उपाय एक ही है, बलि है दानी। दानी। जो बिने थे राखी बांध, हाँ, अन धर्म रो भाई बणान भगवान ने मांगो तो दे। दे। लेकिन हो रे हाँ, बो देवण आळो है कोई नहीं। अबे अड़नूं के लक्ष्मी जी आवे और राजा बलि राखी बांधे। अब राजा बलि राखी बांधे, राजा बलि के भाई मांग। मांग। जणा बिण टाइम में लक्ष्मी जी केवण लागे कि दधि सुत के बीच रे मोती सुत के बीच, सो मांगे राधिका ओ श्याम करो बख्शीश। बख्शीश। ओ थारे बीच में बैठो है, हाँ। पहाड़ बैठो मुंडो उतारियो इने दे दो। अन जिण टेम राजा बलि के रे थारे लाला ले ले, हीरा ले ले, जो कुछ और भी चाहिजे, हाँ, तो ले ले, ओ श्याम कोई दिरीजे कोई नहीं। जणा के भाई या तो वचन हार हो जाओ। हाँ। अबे राजा बलि के रे वचन हार हुआ कोई नहीं। वचन मुआ सो नर मुआ, मुआ मुई जाण, वचन मरगा जको नर मर जावे। अन जीवता ही मरियोड़ा जेड़ा वे। जणा भगवान ने कह ले हालो, के हालो काई बचनो है जको जगह खाली रहे कोई नहीं। जणा के पहला ब्रह्मा जी ने महादेव जी ने पूछ न आवो ने कोई न कोई एडवांस में हाजरी भराओ। भराओ। अपनी जगह। जणा कहे कि 4-4 महीना रो पछे ब्रह्मा विष्णु महेश रो पोरो रेवे। पोरो रेवे। अन जिण टेम कहे कि 4-4 महीना भगवान बण द्वारे रेवण हारू वे गया है। अन भगवान आपरा सरग में आवे न खावे पिए ठाट करे है।